गणनायकाय गणदैवताय गणाध्यक्षाय धीमहि गुणशरीराय गुणमण्डिताय गुणेशानाय હે મારા આંગણે અવસર આયો, અવસરમાં જરૂર આવજો. સૌને આલો આમંત્રણ આજે, અવસરમાં જરૂર આવજો. હોય અવસરની શોભામાં થાશે વધારો, હરખીલા કહીએ સૌ કોઈ પધારો. અવસરની શોભામાં થાશે વધારો, હરખીલા કહીએ સૌ કોઈ પધારો. એવો દેશો મીઠો આવકારો, અવસરમાં જરૂર આવજો. મારા આંગણે અવસર આયો, અવસરમાં જરૂર આવજો. ચુવાડ પરગણો ને સાંથલ ગોમ રે, ગંગાબાને દીપો માનો રૂડું એવું નો મરે. મારા ગમન ભુવન રાશય મર નો મરે, ચારે કોર ગભરાયો દીપો રોમ નો મરે. હે મારી દીપોની થાશે પધરમણી, શુભ ચોઘડીએ વેળા સોખામણી. મારી દીપોની થાશે પધરમણી, શુભ ચોઘડીએ વેળા સોખામણી. એવા રઢિયાળા ધૂળ રૂડા વાગે, અવસરમાં જરૂર આવજો. હે ચુવાડ પરગણામાં અવસર આયો, અવસરમાં જરૂર આવજો. સંતો મહંતો ને ભુવાજી પધારશે, સૌને ભાળીને મારા હૈયા હરખાશે.
પુને પાળ બોધી અવસરની આઈ વેળા આજ પુને પાળ બોધી અવસરની આઈ વેળા ગોમે રે ગોમના મોનવી થાશે બધા વેળા અવસર આયો મારા ઓગણે તમે આવજો હવેળા બધા કોમ કાજ પડતા મેલી તમે પધારજો વેલા વાગશે ગજરાળા ઢોલને ભરાશે રે મેળા અવસર આયો મારા ઓગણે તમે આવજો હવેળા તારે અવસરનો હૈયે હરખ જાગ્યો તારા બાળસી અમને રંગ તારો લાગ્યો તારા રે અવસરનો હૈયે હરખ જાગ્યો તારા બાળસી અમને રંગ તારો લાગ્યો ચહેરમાની ભક્તિમાં ગુંથાણા અમે થઈ જા ગેલા આદરી આપવા આવજે અવસરમાં તું પેલા અવસર આયો મારા ઓગણે તમે આવજો હવેળા કોટેશ્વર આયો અવસર તમે આવજો હવેળા હો જેમ દાડા જાય એમ હૈયે હરખ વધતો જાય કડે ધડે આજ અવસરની તૈયારીઓ થાય અવસરના આપ્યા ગમે ગોમોયા મંત્ર જરૂર હાજરી આપજો સ્વીકારી નિમંત્રણ પ્રસંગમાં મહેમાન પધારશે ગોમે ગોમથી વધાવશું અમે હવને મોઘેરા મોનથી પ્રસંગમાં મહેમાન પધારશે ગોમે ગોમથી વધાવશું અમે હવને મોઘેરા મોનથી ત્રાંબાળું ઢોલનો ધીમો નહીં થાય રણકાર ચારે કોર હશે ચેહર ચેહરનો જયકાર અવસર રૂબરૂ આવશે મારી ચેહર સરકાર અવસર આયો મારા ઓગણે તમે આવજો હવેળા ઓ મોપા ભુવાની ચેહરનો રૂડો આયો અવસર કોટેશ્વર ગોમે રાખજે હેમ ભરી નજર ઓ સાગર ભુવાની ચેહરની ચારે કોર ચાહના અવસરમાં લવા આવશે લોકો ગોમે ગોમના ભારતશાળી હશે એ લઈ જશે લાવો રોજે રોજ અવસર નથી આવતો આવો ભાગ્યશાળી હશે લઈ જશે લાવો રોજે રોજ અવસર નથી આવતો આવો આજ પુને પાળ બોધી અવસરની આઈ વેળા ગોમે રે ગોમના મોનવી થાશે બધા વેળા અવસર આયો મારા ઓગણે
વસાયો ભલે બાતે અવસર આયો તારો આજે એ મોઢ વસાયો ભલે બાતે અવસર આયો તારો આજે ઘડીક ઓટો મારવા આવજે ઘડીક ઓટો મારવા ને એ આવજે આકને હોકારે આવજે ડમર માં ડાકે ઘડીક હાજરી આલવાય ને માં હાજરી આલવાય ને હે કાચી કેળનો મોઢ વસાયો ઘડીક ઘુમરો મારવા આવો કાચી કેળનો મોઢ વસાયો ઘડીક ઘુમરો મારવા આવો હે વેણ વધાવો આલવા માયાવો તમે પાટમાં થોડીક વાર નવરાઈ લ્યો ને આઈ વેણ વધાવો દ્યો ને એ મોઢ વસાયો ભલે બાતે અવસર આયો તારો આજે ઘડીક ઓટો મારવા આય ને ઘડીક ઓટો મારવા આય ને એ વેળા બની તારી આય ને માં ઓટો મારવા આય ને હે તો બના કળશ ભરી ગંગા જળ લાયા આવે છે મુજ હોબળી ઢોલી પાવડિયા તડાયા હા વિહત મેલડીને સધી ગોગો આયા ભડકો હળની છે મુજમાં તમે ના દેખાયા હે શૈલેષ ભડકો હળની માળી માયાવો વેલ જોડી શૈલેષ ભડકો હળની માળી માયાવો વેલ જોડી હે આવે ગમ ક્યાં ગમર ઘુઘરા અને આયા માના રથડા વેળા બને વાજણ આઈ મારા રોમનું નોમ લાઈ હે મોઢ વસાયો ભલે બાતે અવસર આયો તારો આજે ઘડીક ઓટો મારવા આય ને માડી ઓટો મારવા આય ને એ માડી મોઢ માલવા આય ને ઘડીક ઓટો મારવા આય ને હે પાટે આઈ મારી પાટની ધણિયોળી ધૂણી ધીજ આપી આખી દુનિયાએ જોડી હે દાર્યા કોમ પૂરા પાડે કંકુરે કપાળી બોલ્યો બોલ બોય ના પડે આલે જ્યારે તાળી પરોડીએ વાજ્યો પાવો હવે તેલ ફૂલ ચડાવો પરોડીએ વાજ્યો પાવો હવે તેલ ફૂલ ચડાવો એ ગોળ જીના પ્યાલા લાવો કુળની માતાને આજ પાવો અમૃત વાયડ હારે રેજે આ કોટે હાજર થાજે એ મોઢ વસાયો ભલે બાતે અવસર આયો તારો આજે ઘડીક ઓટો મારવા આય ને માં ઓટો મારવા આય ને ઘડીક ઓટો મારવા આય ને वस्त्रम समर्पयामि हाथ के अंदर पुष्प रखिए और सभी तीर्थों को वंदन कीजिए ओम मंगलम। वो पुष्प चावल पुष्प अकेले कलश के अंदर चढ़ा दीजिए। हाँ
सर्वान् तीर्थान आवाहयामि। दुआ जोड़ के कलश को वंदन कीजिए। देवदानव संवादे मध्यमाने महोदधौ उत्पन्नो शीतदा कुंभ विद्युतो विष्णुनः स्वयं विप्रद्वारा कलशे चतुर्वेद पूजनां पूर्वेर्गुर्यमंडला सर्वाणि तीर्थानि आवाह्य। कलश के ऊपर ऐसे जिमना ढक दीजिए। कलश के ऊपर जिमना पहले ऐसे देखो, हाँ यूं हिलाना। ओम भां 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 वरुणाय नमः। विप्रद्वारा ले लीजिए। विप्रद्वारा तस्मादुदकादुकं गृहीत्वा पूजा द्रव्याणि स्वात्मानं च संप्रोक्ष्य। विप्रद्वारा उदकस्पर्श। ओम देव मातरः तस्मारङ्गमाभवत् शिक्षया यजिन्वधा आपोजनयधा जनः। अपवित्रः पवित्रो वा सर्वावस्थां गतोऽपि वा यस्मरेत् पुण्डरीकाक्षं समय्याभ्यन्तरा शुचिः। चम्मच भर के जल रखिए। दिने दिने तन्मान्तरा सहस्रं सु दारिद्र्यं नोपजायते। भुवन भास्कराय नमः। नमस्कारं नमस्करोमि। जगद्भिदाय कृष्णाय गोविन्दाय नमो नमः। सर्वेभ्यो ब्राह्मणेभ्यो नमो नमः। आदो माता पितृ पूजनम। हाथ दो हाथ जोड़ के आपके माता पिता को वंदन कीजिए। ऐसा कहते हैं कि जहाँ पे माता पिता और सासू और ससुरे का आदर भाव सम्मान नहीं होता, वहाँ भगवान विराजमान नहीं होते। तथैव प्रपितामह माता महतत् पिता च प्रमाता महाकादया एते भवन्तु मे प्रीता प्रयासन्तु च ममे। आदौ गणेशं ध्यायेत। रत्नदीपे सुवर्णरतिलकं रत्नसिंहासनस्थं दौर्भिभाषाङ्कुशाब्जा भयवरदधदा चन्द्रमौलेन्द्रनेत्रा ध्यायेत् शान्त्यर्थवीशं गणपतिममलं श्रीशमेधां प्रसन्ना। ओम भूर्भुवस्वः सिद्धिबुद्धि सहित श्रीमन्महागणाधिपतये नमः। गणपति भगवान जो 3 सुपारी रखी वहां पे चढ़ाइए आप। अकेले सेनाराम जी आप, हाँ बेन जी आप भी चढ़ा दो। आपको चढ़ाना। अब आप प्रकाश जी आप आपकी कुल देवी का मन में स्मरण कीजिए। ओम गौरी पद्मासची मेधा सावित्री विजया जया देवसेना सदा स्वाहा मातरो लोकमातरः। धृति पृष्टि सदा तुष्टि आत्मनः कुलदेवता गणेशेनाधिगहिता वृद्धपूज्यस्तु षोडशः। श्रीलक्ष्मीर्धुते मेधा स्वाहा प्रज्ञा सरस्वती माङ्गल्येषु प्रयुज्यन्ते शक्तिदा घृतमातरः। आप जो माता जी का दुर्गा विषय यंत्र है उसके ऊपर चढ़ाइए। हाँ हाँ ध्यानादिगंधाचतुष्पाणिं समर्पयामि। स्थापयामि। ओम रिद्ध्यै नमः। आवायामि स्थापयामि। ओम सिद्ध्यै नमः। आवायामि स्थापयामि। ओम शुभाय नमः। आवायामि स्थापयामि। ओम लाभाय नमः। आवायामि स्थापयामि। प्रतिष्ठा सर्वदेवानां मित्रावरुण निर्मिता। प्रतिष्ठा देवमित्रामण्डले दैवदैशः। ओम भूर्भुवस्व सिद्धिबुद्धि सहित श्रीमन्महागणेशाय नमः। सुप्रतिष्ठाः वरदाः भवामि स्थापयामि। सुधायै नमः। मातृनाभयामि स्थापयामि। ओम लोकमातृभ्यो नमः। लोकमातृनाभयामि स्थापयामि। आपकी कुलदेवी का नाम स्थापयामि। ओम श्रियै नमः। श्रीमावयामि स्थापयामि। ओम लक्ष्म्यै नमः। लक्ष्मीम् आवायामि स्थापयामि। ओम धृत्यै नमः। धृतिमावयामि स्थापयामि। ओम मेधाय नमः। मेधामावयामि स्थापयामि। ओम पुष्ट्यै नमः। पुष्टिमावयामि स्थापयामि। ओम श्रद्धाय नमः। श्रद्धामावयामि स्थापयामि। ओम सरस्वत्यै नमः। सरस्वतीम् आवायामि स्थापयामि। प्रतिष्ठा सर्वदेवानां मित्रावरुण निर्मिता। प्रतिष्ठा देवमित्रामण्डले। हाँ ओम पूर्व एवेदभो सर्वं यद्भूतं यच्च भाव्यं भ्यो नमः। चढ़ाइए आप यहाँ पे भगवान की मूर्ति को थाली के अंदर ले लीजिए। ये जो यंत्र है ना प्रकाश जी, ये यंत्र पूरा थाली में ले लो। हाँ थाली में बीचों बीच रख दो नीचे। ओके भगवन्तौ स्नानशालायां संस्थाप्य पद्यादि संपूज्य 3 बार जल चढ़ाइए। ओमेताभ्यानस्य महिमातोज्यायांश्च पूरुखः आदर्श्य विजवा भूदा नित्रिवादिश्यामृतं। अब भगवान
पंचामृत चढ़ाइए। हाँ, पंचामृत की कटोरी देंगे, एक एक चम्मच चढ़ाना है। सेनाराम जी चढ़ा दे, बाजू प्रकाश जी आप चढ़ाना यहाँ पे। यथाशोधिः भवत्सरितो ओम भूर्भुवः स्वः गणेश गौर्याध्यावाहित देवताभ्यो नमः। पंचामृत स्नान स्नानं समर्पयामि। पंचामृत स्नान ऊपर जो यंत्र है ना उसके ऊपर चढ़ाने का, ठीक है। पंचामृत स्नानं समर्पयामि, चढ़ा दीजिए। हाँ, बड़ा ऊपर चढ़ाना है, एक ही बार चढ़ाना है। अभिषेकम आरभेत। चढ़ाइए, पानी चढ़ाते रहना, ठीक है। और बीन जी को हाथ लगाना है सब जगह। ओम प्रणम्य शीर्षा देवं गौरीपुत्रं विनायकं भक्तवासं स्मरेण दीयमायोगापार्थसिद्धये। प्रथमं वक्रतुण्डं च एकदन्तं द्वितीयकं तृतीयं कृष्णलिङ्गाक्षं गजभद्रं चतुर्थकं लम्बोदरं पञ्चमं च षष्ठं विकटमेव च सप्तमं विघ्नराजं च धूम्रवर्णाधाष्टमं नवमं भालचन्द्रं च दशमं तु विनायकं एकादशं गणपतिं द्वादशं तु गजाननं द्वादशैतानि नामानि यपठत्रिष्यन्त्यं यपठन्नरा न च विघ्नभयं तस्य सर्वसिद्धिकरं परं विद्याभैरवदे विद्या धनार्धे लभते धना पुत्रो रोगानशेषानपहंसि दुष्टा रुष्टा तु कामान् सकलानभीष्टान् त्वमाश्रितानां तुमाश्रिताया श्रेदां प्रयान्ति अमृताभिषेकोस्तु अस्तमृताभिषेकः। भगवान को ले लीजिए, शुद्ध जल से स्नान करवा के फिर से उसी डिश में विराजमान कर दीजिए। शुद्धोदक स्नानं समर्पयामि, शुद्ध वस्त्रेण प्रमृज्य। बस अंदर रख दीजिए। ओके। स्वभावसो सर्वभूषाधिके सौम्ये लोकलज्जा निवारणे मयोपपादिते तुभ्यां वाससी प्रतिगृह्यताम्। वस्त्रं समर्पयामि, यज्ञोपवीतं। गणपति भगवान को एक जनेऊ अर्पण कीजिए। यज्ञोपवीतं परमं पवित्रं प्रजापतिर्यत् सहजं पूर्णमस्तु तेजः। अब भगवान को चंदन का टीका लगाइए। ओम त्वां गन्धर्वाः स्वामिन्द्रस्त्वां बृहस्पतिः त्वामोघधीशो राजा विद्वानिक्ष्माद्दमुच्यते गन्धं समर्पयामि। यामि। टीका लगाओ। हाँ, अब भगवान को चावल चढ़ाइए। ओम अक्षन्नमिमदन्तश्जगप्रिया अधूखता पुष्पाणि प्रतिगृह्यताम्। अधिकं पुष्पमानयतु। ओम भूर्भुवस्वः प्राप्त कुसुमानि समर्पयामि। बिल्वप्रवाल तुलसी तुलसीदलमालिकाभिः त्वां पूजयामि जगदीश्वर मे प्रसीद। पुष्पं समर्पयामि। अबिल गुलाल सिंदूर और हल्दी चढ़ाइए। ओम अहिरिव भोगैः प्रजेति बाहुञ्जायाहि दिङ्गरिबाधमानः। हस्तग्नोमि बोलो तब अर्पण करना है। इस बार गंध उत्तमः अग्रया सर्वदेवानां धूपोऽयं प्रतिगृह्यताम्। जल छोड़ दीजिए थाली में। धूपम अग्रपयामि। फिर से चम्मच भर के जल रखिए। अज्जं च वर्ति संयुक्तं वह्निना योजितं मया दीपं गृहाण देवेश त्रैलोक्यतिमिरापः। जल छोड़ दीजिए। दीपम दर्शयामि। पंडित जी आपको अगरबत्ती देते हैं, 2 अगरबत्ती। ब्राह्मणोऽसि मुखमासीत् बाहुराजन्यः त्यतः पुरोदजवैश्यः पृथिव्याकुशोद्रो अजायत। सूर्यो अजायत। रौद्रोद्वायुसुप्राणसमुखोऽग्निरजायत। ओम प्रतिगृह्यताम्। बोलिए ओम गम गणपतये नमः। वो जल थाली के अंदर छोड़ दीजिए। हाँ, और भगवान के ऊपर ऐसे पानी छांटिए। वही पानी वही हाथे से छांटिए यहाँ पे। ओम गं गणपतये नमः इति मूलमंत्रेण संप्रोक्ष्य
तेन मुद्रा प्रतिकृत्य योनि मुद्रा प्रणमेत घंटा नादम कृत्वा। ऐसे डावा हाथ का पर्दा कीजिए चारों जने, डावा हाथ लेफ्ट, हाँ, और जिमने हाथ से भगवान को ऐसे जिमाना है। प्राणाय स्वाहा, ओम अपानाय स्वाहा, ओम व्यानाय स्वाहा, ओम उदानाय स्वाहा, ओम समानाय स्वाहा। एक चम्मच जल थाली के अंदर छोड़िए। हाँ, मध्य सलिलतोयं समर्पयामि। दुआ जोड़ के भगवान को वंदन कीजिए। ओम शर्करा खंड खाद्यानि दधि क्षीर घृतानि च आहारं भक्ष भोज्यं च नैवेद्यं प्रतिगृह्यताम्। ओम गंगणपतये नमः, धूम दुर्गाय नमः। फिर से डावा हाथ का पर्दा कीजिए। हाँ, भगवान को जिमाइए। ओम प्राणाय स्वाहा, ओम अपानाय स्वाहा, ओम व्यानाय स्वाहा, ओम उदानाय स्वाहा, ओम समानाय स्वाहा। 4 चम्मच जल जय गणपति देवा, प्रेम की प्रभु तारी, भागवत की प्रभु तारी, करिए देवा। शुक्ल चतुर्थी तिथि मास च भादरवो, प्रभु मानिष्ठे सकल भक्तना स्नेह, उत्सवयादरि देवा। विघ्नेश्वर वरदायक शंभो सुखदाता, प्रभु तुम्हारो अर्चन, हरिये विभुदाता। ओम जय गणपति देवा। लचकचता लाडूनो भोजन बहु भावे, प्रभु भोजन बहु भावे। आप विराजो છો ત્યાં, आप विराजो છો જ્યાં, સંકટ નહીં આવે। ओम जय गणपति देवा। જય કુલ દેવી મૈયા, મૈયા જય जय कुलदेवी। आरती लीलो स्वाहा। प्रदक्षिणां समर्पयामि। समर्पयामि। चम्मच भर के जल रखिए। हाँ, चम्मच भर के, हाँ, जल पकड़िए। ओम रक्ष रक्ष गणाध्यक्ष रक्ष त्रैलोक्य रक्षक, भक्तानां भयं प्रदा त्राता भव वारणवा। द्वै मातृकृपा सिंधो शाण मातुरगज प्रभो वरदत्वं वरदत्वं परम देहि वांछितं वांछितार्थकं। तु सदा मम। जल छोड़ दीजिए थाली में। हाँ, विशेषार्घ्य बलम संवादयामि। दुआ जोड़ के भगवान गणपति भगवान और आपकी कुलदेवी माँ हड़काई माँ और ब्रह्माणी माँ, उनको वंदन कीजिए। ओम माँ विगणेश जल मादायन या पूजिया गणेश गौरिया ध्यावहित देवता प्रियता नमः। आदौ परम पुण्याः वाचन। ये कलश इनके थाली के अंदर बीच में रख दीजिए। बसर धनिष्ठो वरुण शरत सदन्यसि वरुण शरत सदनम वरुण सदनम आसीद। धन्य औषधि मनुष्याणाम जीवनम। पान है, पान पाठ लगाइए। अश्वत्थदेवो निगदनम वर्णेवो वसति कृता गोभाजिला पूर्वखम वह। आखिर इधर है, आई पधराओ। हाँ, પછી અંદર રૂપિયો છૂટો પધરાવો, રૂપિયો છૂટો, સિક્કો રૂપિયા। ओम हिरण्यगर्भः समवर्तताग्रे भूतस्य जातः पतिरेक आसीत सदा धारेणावहाय घमूर्जघोषतक्रतो। हाथ के अंदर पुष्प और चावल रखिए। हस्ते गंधाक्षत पुष्पाणि गृहीत्वा नमो नमस्ते स्फटिक प्रभाय सुश्वेताहाराय सुमण्डलवर्णाय नमः। धूपं परिकल्पयामि वरुणाय नमः। दीपं परिकल्पयामि वरुणाय नमः। नैवेद्यं निवेदयामि संसोमात्मकं। पांचोपचारे संपूजयामि। दुआ जोड़ के कलश को वंदन कीजिए। और प्रकाश कुमार जी और सेनाराम जी भगवान से 5 प्रकार के आशीर्वाद मांगो। अब जो भाई है सेनाराम जी और प्रकाश जी, आप दोनों पैर पीछे मुड़ के घुटन के बल के ऊपर बैठ जाएंगे।
યઃ અધો ધર્માણિ ધારયન્ના ઓમ દીર્ઘાનાગનધિયોગીર્યસ્ત્રીણિ વિષ્ણુપદાનિ ચ તેનાયુર્માણેન પુણ્યં પુણ્યાહં દીર્ઘમાયુરસ્તુતિ ભવન્તો બ્રુવન્તો આપણે કપાળે डालो हाँ अब ये प्रकाश जी को दे दीजिए कलश हाँ लहूँ बूढ़े ओम दीर्घानागनधियोगिर्यस्त्रीणि विष्णुपदानि च तेन ब्रुवन्तो पुण्यं पुण्याः यस्य स्मरणमात्रेण जन्म संसार बन्धनात् ओम જોતા રહી જા હો ભળવા વાળા ભળતા રહી જા હે જોવા વાળા જોતા રહી જા ભળવા વાળા ભળતા રહી જા વહરે મારી માતા તે તો ભલે અડાડ્યા માતારો વખોણ શું કરું તારી વાત જ અલગ છે સદિયા ભલે અડાડ્યા હો ભાટજાની સધી તે તો ભલે અડાડ્યા ચમકે સ્ટાર મારી માતા બનાહમો બૂમ માર્કેટ નો રાજા હો સારા સારા અધિકારી સેલ્યુટ મારે રાજ રજવાડું માથું રૂપિયે રમાડે જણતે તો યા ભલે અડાડ્યા માતારો વખોણ શું કરું તારી વાત જ અલગ છે ધાર્યું નતું એનાથી વધારે સુખ આલ્યું બનાહની પેર મોનોમ મારું રાસ્યું હો ટોપ ક્રેઝ મારો ચારે બાજુ પડે તાળી વાહ વાહ તારા લીધે આજ
બાપા ઘોડે ચડીને ઘેર આય આજ તારો દાડો છે ઓ તારી ખોજવેળની ખબર વાલા લે આજ તારી પહોંચશે હે દૂધ કટોરે ખાકર ભીડ વીર રાખી તારા માટે બાપા કુલેર બનાવી રે રાખી મારા ઓંબલી વાળા એ મારા ઓંબલી વાળા તે જલ ગ્રહણી ના ગોગવેલો યાદ તારો દાળો છે હે ગોગા ઘોડે ચડીને ઘેર આય યાદ તારો पुष्पाणि समर्पयामि फिर से मैं नमः ओम क्षमचित्रबालाय नमः ओम बम्बटुकाय नमः ओम यम योगिन्ये नमः ओम लमिन्द्राय नमः ओम यमग्नये नमः ओम यम यमाय नमः ओम क्षेमनीचक्रमाय नमः ओम बब्रुणाय नमः ओम यम वायवे नमः ओम शमशोमाय नमः ओम ईमीशानाय नमः ओम बम ब्रह्मणे नमः ओम अमनन्दाय नमः ओम बम वज्राय नमः ओम शम शक्त्यै नमः ओम दम दण्डाय नमः ओम खम खड्गाय नमः ओम पापाशाय नमः ओम अंकुशाय नमः ओम गम गदायै नमः ओम त्रिमूलका दिव्यै नमः ओम कराली दिव्यै नमः ओम सिद्धक्ष दिव्यै नमः ओम हरिदक्ष दिव्यै नमः ओम यक्षिणी दिव्यै नमः ओम कालदिव्यै नमः ओम सर्वज्येष्ठा दिव्यै नमः ओम सर्वज्ञ दिव्यै नमः दो दाना चावल जीवन हाथ में रखिए हरे ओम मनो शिवाय स्वामी ओम अग्निर्वर्धा दिवा अपाक घोरेदा घोषयन्वति ओम भूर्वशा भौमाय नमः आह्वयामि स्थापयामि ओम उद्विद्यसाग्ने ओम भूर्वश बुधाय नमः बुधमावयामि स्थापयामि ओम बृहस्पति
चलो चम्मच भर के जल रखी बात ओम एताभानुष्यमहि अर्घ्यं कृत्वा होम त्रिपारदूर्ध्वा उदयतपूर्वखाः पादोषेः भवत् पुनः ततो विघ्वं व्यक्रामत्सासरानसरेऽभि चढ़ाइए ओम भूर्भुवः स्वः पादयोः पाद्यजलं समर्पयामि अर्घ्यं होम त्रिपारदूर्ध्वा उदयतपूर्वखाः पादोषेः भवत् पुनः ततो विघ्वं व्यक्रामत्सासरानसरेऽभि चढ़ाइए हस्तयोः अर्घ्यजलं समर्पयामि आचमनम् फिर से चम्मच भर के जल रखिए ओम ततभिराडझायतभिराजो अधिपूरुघः सस्तानि गङ्गिणः एकाग्मुसहस्रयोजनेव धन्वानि तन्मसि गङ्गमात्रासुतानित्याया विशेषतः ओम विनायकाय की दिशा से 5 मिनट में पानी वगैरह पीना हो तो पी के वापस आप आ जाए ओम चंद्रमसे स्वाहा ओम चंद्रमसे स्वाहा ओम चंद्रमसे स्वाहा ओम चंद्रमसे स्वाहा ओम चंद्रमसे आय स्वाहा ओम भौमाय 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 स्वाहा ओम बुधाय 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 स्वाहा ओम बृहस्पतये स्वाहा ओम बृहस्पतये स्वाहा ओम बृहस्पतये स्वाहा ओम शुक्राय स्वाहा ओम शुक्राय स्वाहा ओम शुक्राय स्वाहा ओम शनिश्चराय स्वाहा ओम शनिश्चराय ओम शनिश्चराय स्वाहा ओम राहवे स्वाहा ओम राहवे स्वाहा ओम राहवे स्वाहा ओम राहवे स्वाहा ओम केतवे ओम केतवे ओम केतवे ओम केतवे ओम केतवे स्वाहा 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 विश्वराय स्वाहा विश्वराय स्वाहा विश्वराय स्वाहा विश्वराय स्वाहा ओम मायै स्वाहा ओम मायै स्वाहा ओम मायै स्वाहा ओम मायै स्वाहा स्कंदाय स्वाहा स्कंदाय स्वाहा स्कंदाय स्वाहा स्कंदाय स्वाहा विष्णवे स्वाहा विष्णवे स्वाहा विष्णवे स्वाहा विष्णवे स्वाहा ओम ब्रह्मणे स्वाहा ओम ब्रह्मणे स्वाहा ओम ब्रह्मणे स्वाहा ओम ब्रह्मणे स्वाहा इंद्राय स्वाहा इंद्राय स्वाहा इंद्राय स्वाहा इंद्राय स्वाहा ओम यमाय स्वाहा ओम यमाय स्वाहा ओम यमाय स्वाहा ओम यमाय स्वाहा ओम कालाय स्वाहा ओम कालाय स्वाहा ओम गणपतये स्वाहा ओम दुर्गाय स्वाहा ओम दुर्गायै स्वाहा ओम वायवे स्वाहा ओम वायवे स्वाहा आकाशाय स्वाहा ओम आकाशाय स्वाहा ओम श्रीभ्यां स्वाहा ओम श्रीभ्यां स्वाहा ओम अग्नये स्वाहा ओम यमाय स्वाहा ओम यमाय स्वाहा ओम निर्वृतये स्वाहा ओम वरुणाय स्वाहा ओम वरुणाय ओम वायवे स्वाहा ओम वायवे स्वाहा ओम निरुतये स्वाहा ओम निरुतये स्वाहा ओम निरुतये स्वाहा ओम कुबेराय स्वाहा ओम कुबेराय स्वाहा ईशानाय स्वाहा ईशानाय स्वाहा ओम ब्रह्मणे स्वाहा ओम ब्रह्मणे स्वाहा ओम अनंताय स्वाहा ओम अनंताय स्वाहा ओम ह्रीं क्लीं चामुण्डै विच्चे स्वाहा ओम ह्रीं क्लीं चामुण्डै विच्चे स्वाहा ओम ह्रीं क्लीं चामुण्डै विच्चे स्वाहा ओम ह्रीं क्लीं चामुण्डै विच्चे
स्वाहा ओम ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विच्चे स्वाहा ओम ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विजय स्वाहा ओम ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विच्चे स्वाहा ओम ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विजय स्वाहा ओम ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विच्चे स्वाहा ओम ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विजय स्वाहा ओम ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विच्चे स्वाहा ओम ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विजय स्वाहा ओम ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विच्चे स्वाहा ओम ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विजय स्वाहा ओम ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विच्चे स्वाहा ओम ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विजय स्वाहा ओम ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विच्चे स्वाहा ओम ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विजय स्वाहा ओम ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विच्चे स्वाहा ओम ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विजय स्वाहा ओम ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विच्चे स्वाहा ओम ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विजय स्वाहा ओम ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय स्वाहा ओम ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विजय स्वाहा ओम ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विच्चे स्वाहा ओम ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विजय स्वाहा ओम ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विच्चे स्वाहा ओम ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विजय स्वाहा ओम ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विच्चे स्वाहा ओम ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विजय स्वाहा ओम ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विच्चे स्वाहा ओम ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विजय स्वाहा ओम ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विच्चे स्वाहा ओम ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विजय स्वाहा ओम ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विच्चे स्वाहा ओम ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विजय स्वाहा ओम ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विच्चे स्वाहा ओम ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विजय स्वाहा ओम ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विच्चे स्वाहा ओम ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विजय स्वाहा ओम ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विच्चे स्वाहा ओम ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विजय स्वाहा स्वाहा ओम ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विजय स्वाहा ओम ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विच्चे स्वाहा ओम ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विजय स्वाहा ओम ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विच्चे स्वाहा ओम ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विजय स्वाहा ओम ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विच्चे स्वाहा ओम ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विजय स्वाहा ओम ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विजय स्वाहा ओम ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विच्चे स्वाहा जपे विनियोगः ओम ब्रह्म विष्णु रुद्र ऋषिभ्यो नमः शिरसि गायत्रीष्टजिभ्यो नमः मुखे महाकाली महालक्ष्मी महासरस्वतीभ्यो नमः हृदये हे बीजाय नमः गुह्ये ह्रीं शक्तये नमः पादयोः क्लीं किलकाय नमः नाभौ या नमः ओम क्लीं मध्यमाभ्यां नमः ओम चामुण्डाय नामिकाभ्यां नमः ओम विच्चे कनिष्ठिकाभ्यां नमः हे पूर्वा भद्र सरस्वती ओम तस्य पालयतः समय प्रजापुत्राणि वोरसां बभूव शत्रुवो भूपः कोला विदुषिण सदा स्वाहा ओम तस्य तैर्भवति युद्धामति प्रबलदण्डिनः नीर्निर्पेक्षितरियुद्धेरिकुलविध्वंसवर्जितः स्वाहा ओम ततः स्वपूर्वमायातो निजदेशाधिपो भवताक्रम्य स्वाहा प्रत्युवाच शतं वैशिः प्रश्रयावनतो ध्रुवं स्वाहा वैश्यवाच स्वाहा स्वाहा समाधिर्नाम वैश्योऽहमुत्पन्नो धृणां कुले स्वाहा पुत्रकारि निरतस्य धनलोभसाधुभिः विहीनस्य धनुर्धारैवत्रादमे धनं स्वाहा ओम वनमप्यागतो दुःखी निरस्तस्तपतबन्धुभिः सोऽहं न विदुतराणां कुशलात्मिकां स्वाहा प्रवृत्तिं स्वजनानां दारुणं तत्र संसदः किं नु तेषां गृहे क्षमक्षमक्षमक्षं सम्प्रदां स्वाहा ओम कथं ते किं सदृता धृतः किं वेषुतः स्वाहा ओम राजोवाच स्वाहा हेर्निरस्तुपोल्लब्धैः पुत्रदानादिप्रतनैः स्वाहा येषु किं भवता स्नेहामनुबन्धादिना मानसं स्वाहा ओम वैश्यवाच स्वाहा एवमेतद्यथा प्राह भवान् स्मृतवचः स्वाहा किं करोमि न बध्नाति मम अनिष्टुरता मनः ये सञ्जपितुस्नेहं धनलुब्धिनिराकृतः स्वाहा आदेशवचनहार्दं च हार्दं ओम एकभावसिद्धरणः केचे देवदेवता छिन्ने पितामि शिरसे परितः पुत्रसिद्धः स्वाहा भीतिं वराम देवीं वदहि मासुरत्नमुकुटा वन्दे रविन्दस्मिता कृत्वा तमसुरं देव्या निहतं विभ्रलोचनबलं च क्षयितं कृष्णमीशरिणात्तः स्वाहा सुकोपादित्य धीमहि शुम्भः प्रश्वराज्ञैवाश्चादन्तमण्डो महासुरो स्वाहा हे चण्ड हे मुण्ड बलिभूतिपरिवारि तत्र गच्छ गत्वा च समित्यां लघु स्वाहा किसि स्वा कृषिपद्वा वा इति वा संशयोगिति तथा शेषायुधे शरणशर्वण्यतां स्वाहा
तुष्यां हतयां दृष्ट्यां सिंहतनिर्वादे शीघ्रमागतवृद्धाकृतानंबिकां स्वाहा गेनी आहुति पकड़ी राखजो बाकी બધા નમસ્કાર કરજો શરણાગતિ નાર્તા પરિત્રાણ પરાયણે સર્વસ્યાતિ હરે દેવી નારાયણે નમસ્તે સ્વાહા 3 बार घी की आहुति दीजिए ओम महाकाली स्वाहा ओम महालक्ष्मी स्वाहा ओम महासरस्वती स्वाहा ओम ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विच्चै गंगीं शंखपात्रां मधुरमदमदं चित्रपद्भाषिकालं ओमे सावधानः ओम ऋषिर्वाच स्वाहा आकृतासिद्धेन्द्रमण्डप्रभुमात्रङ्गवलोपेता यूरपतिदातः स्वाहा दद्रुषुसिद्धतो देवी बीजदां सव्यवस्थितां सिंहसुप्रशैलेन्द्र शङ्करविजकाञ्चने स्वाहा ते दृष्ट्वा तां समाधवद्यमजकृत्यतः आकृष्टमरुद्यतन्येन तत्त्वविगाः स्वाहा ततः गोपं जगारितनपिकान्तः प्रति गोपेन दश्यवदनमशिवरणबुद्धदा स्वाहा भ्रुगटे कुटिलालतस्य ललादा फलवद्रुतो काले कलारवदेन विनिष्प्रविशनेशनि स्वाहा विचित्रपटङ्गधरामं नरमालं घोषणति परिधानसुखवाद भैरवा स्वाहा अति विस्तारवदेन जिबलं विष्णु दिवग्न रक्तनयन ददवृतिमुखा स्वाहा शावेगेन भीवतिकृतघातन्ति महासञ्जितद्रसुरं स्वाहा योधस्तदृढब्रह्मः स्वाहा यावतः पतितस्तस्य शरीराद्रप्रबन्धः तावतः पुरुषा जातस्तद्वीर्यबलविक्रमः स्वाहा ते चापि विदुस्तत्र पुरुषा शक्तिसम्भवाः शममातृर्यप्रशस्त्रपातदिवेशनं स्वाहा पुनश्च पितृवादिनक्षतमस्य शिरो यदव्वाः रक्तं पुरुषस्ततो जातः पुरुषः सहस्रशः स्वाहा वैष्णवी समरे चैन्द्रक्रेण विजगानः पदया ताडयामसेन्द्रियसुरसुरं स्वाहा वैष्णवचक्रभिण्डस्य रुधिरशनोनुकुवैः सहस्रोऽधिकव्यक्तप्रमाणैर्महासुरैः स्वाहा शक्तिजघानकौमारिवाराहिताशिनं महासुरेन्द्रशोलेन लक्ष्मीजमहासुरं स्वाहा शतामीतैषस्थू सूराशक्रवणसुरैः सकलं जगत् व्याप्तमासितो देवा भया भजगुरुमुत्तमं स्वाहा तां विष्णासुरां दृष्ट्वा दण्डिका प्रहसंवरा उवाच कालिदमण्डविष्णुवदनं गुरु स्वाहा